आई भैया, हम गायक अश्वनी सिंह म्यूजिक वर्ल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो थावे के माध्यम से एगो श्री राम जी के बहुत प्यारा सा भजन प्रस्तुत करे जा रहे बनी। आप सब इसे जरूर सुनिए। श्रद्धा से जे भी पुकार श्री राम के, श्रद्धा से जे भी पुकार श्री राम के, पल में बना दिले बिगड़ल काम के, पल में बना दिले बिगड़ल काम के। श्रद्धा से जे भी पुकार श्री राम के, पल में बना दिले बिगड़ल काम के। माता गर्भ में तू भगति कबूलला, दुनिया में आके काहे प्रभु जी के भूलला। माता गर्भ में तू भगति कबूलला, दुनिया में आके काहे प्रभु जी के भूलाला। कैला मन मानी ना जपे लहरी नाम के, कैला मन मानी ना जपे लहरी नाम के, पल में बना दिले बिगड़ल काम के, पल में बना दिले बिगड़ल काम के। मिक्स बाय म्यूजिक वर्ल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो थावे। माया के जाल में तू आके फंस गईला, काम क्रोध लोभ मोह में बाबू होलू भइला। ओ माया के जाल में तू आके फंस गईला, काम क्रोध लोभ मोह में बाबू होलू भइला। जर जाई दे कौनो मोल नइखे चाम के, जरी जाई दे कौनो मोल नइखे चाम के, पल में बना देले बिगड़ल काम के, पल में बना देले बिगड़ल काम के।
तुकाई, जन्म मरण के बंधन छूट जाई। ओ सतगुरु धोबी से धोवाल तुकाई, जन्म मरण के बंधन छूट जाई। कहे परमेश्वर चली जय बसूर धाम के, कहे आसवानी चली जय बसूर धाम के। पल में बना देले बिगड़ल काम के, पल में बना देले बिगड़ल काम के।